सुणे, ये झाड़ू काढ़ के अर गोबर गेर ये डांगरां का। भाभी, गेर तो आई थी, एक टाइम का ताई भी गेरा, मैं भी तो काम लाग रही हूँ। अच्छा, इब तू मेरे तै उल्टे बोलेगी? इसमें उल्टा बोलण वाला कौन सा काम है? मेरे एकली का बंध रहा है, अर तू बहू सै, मैं छोरी सूं। पर छोरी है जिब्बे कहूँ हूँ, ठीक है? जाके सीधी गेर आ चुपचाप। मैं ना गेर के आऊँ, अर झाड़ू काढण लागी हूँ ना, यो भी बहुत सै, तेरा आगा काम का लागी रहूं सूं। अर कदे गेर आवे, जबान लड़ावे रे। के बात हो रही है, किस तरह कलह कर रखी है? बाहर ती आवाज जा थारी। मैं इसने नु कहूँ गोबर गेर आ, झाड़ू काढ के, नु कह कोनी गेर खाती, तू गेर आ। तो ठीक है बाण। के बात भाई, सारा काम करूँ सूं, इब गोबर भी मैं गेर के आऊंगी के? तो फिर के बात होगी, तू करे है तो छोरी छापरी घर का काम नहीं करया करे। 9:30 हो रहे हैं, तेरी बंदड़ी तई बूट का है और लाल पीला मुंह करके आएगी, यो घर का काम है ना, मन्ने तो भुंडा लागे सै। देख कविता, मेरी बंदड़ी पे है ना छो ठाण की इतनी जरूरत कोना, ठीक है? तेरी भाभी है, पहले तो बोलण का सेंस ले, ठीक है? भाई, एक काम कर ले, शीशा वाला ने बुलवा ले और शीशा में जड़वा के दरवाजे ने भीतर, कदे हवा लाग जा। सुणे, घणी जबान ना चलावे, अगर रोटी खाणी है ना तो काम करना पड़ेगा, ठीक सै? दे ले चुपचाप झाड़ू। अरे बात सुण ले, मेरी लुगाई ते किमे कहण की जरूरत कोनी, अर जड़वा लूंगा शीशा में, तने बोलण का ए कोनी बेरा, भाभी लागे तेरी, तेरी लुगाई। अरे इसके मुंह क्यां तै लागे है, कर ले ना काम ने। सही कह है भाई, आज दिखा दी ना अपने उस खातर, अरे भाण का दुख कोन दिखा तने। अब भाई के करेगा इसमें, भाण जानबूझ के खसी मांडै है। खसी क्या हुआ, काम कोन कर तू सकती? इसका मुंह ना लागे, ठीक है? चुपचाप काम कर ले, शाम में रोटी खाणी है ते। तेरे बेड पे रोटी कौन देने वाली है तू? मेरा भाई सही में सारा दिन बेड पे खावै सै पड़ी पड़ी। स्याणी, तै इसका क्यों मुंह लागे है? कर ले बेबे काम, जा। के बात रै, नू क्यूकर भाण के सिर पर चढ़ रहे हो? अरे तने भाण की दिख जाए यार, तेरी भाभी के गेली खसी मांडी जा, कोई बात सै यार? या ब्याह के ले आया, मैं मोल थोड़ी ले आया हूँ। तो भाई, अच्छा। मोल की और चाहे ब्याह ओड़ी हो, नू बता छोरी के सिर पर चढ़ेगी के? जिब की आई है, जिब की मेरी बात सुन देवर, काम तो करना पड़ेगा, रहेगी तो आड़े। ठीक है, जिब रोटी मिलेगी इसने खाण ने। भाभी, या एकली थोड़ी करेगी काम, तन्ने भी करना पड़ेगा। उरे एसी में पड़े जी से ले जा पूरी रात। पर इस नाम का तेरे के दर्द होवे है, मेरे खसम ने लगवा रख्या है, पीसे खर्च कर रखे हैं, नु एसी में ना रहूं मैं। पर तो तेरे के जलन हो रही है एसी में? अगली कर्म लिखा के ले रही है, रात दिन एक करूं हूं, एसी में कोनी आंदी बात है। अच्छा, मैं ही फालतू के फिर घर में सवेरे 7 बजे उठ के ना, इनके जलन तो नुए होवे है, मैं कुकर एसी में रहूं हूं। मन्ने बेरा स्याणी, एक बात बताऊं, तीन मलकां में एक बहू आई थी, इनने सुहांदी कोनी ना या। थारे जलन हो रही है भाई, मैं क्यूकर ब्याह आ गया? मेरे भाई, म्हारे तो कोई दिक्कत कोनी, इस छोरी के सिर पर नहीं चढ़ोगे, बात या है। अरे छोरी की इतनी मेल लेण लाग रहा, गायत कोनी आ, चामचड़ी सी देखिए, जल जल के सूख गई। सही है। रहण दे। लुगाई की ओड़ी रह। मत ना बोले तू इन टाइम, मत ना मुंह लागे, ठीक है? और सुन, अपने धोरे राख ले इन्ने, मैं नहीं रहण दूं आड़े अपने घर में, ठीक है? ओ भाई, हाथ जुड़वा ले। और स्याणी तू भीतर चल, तेरी खातर अंगूर ल्याऊं हूँ, अंगूर खाइए। इसने सिर पर बिठा दे म्हारे। बिठा लूंगा, तू क्यों इतना उछलण लाग रहा है? क्यों लड़न लाग रहे हो? देख, लोग तमाशा देखण लाग रहे। भाई, तै हो राजा, इन पहले ही मेरा दिमाग खराब हो रहा है और तै मन्ने आके कही यही। अब बात क्यों की, बात तो बता दो, क्यों लड़ो तम? भाई, घणा दिमाग हो रहा है इसमें। भाई, तन्ने बेरा कोनी, या है ना छोरी पूरे दिन काम लागी रह, फिर भी सुहाण कोनी आंदी है, वो भीतर तै होगी बंदड़ी, और नू कहेगी जाके यो कर ले, वो कर ले, के के करेगी रे या? रांझा, भूल गया तू वह दिन, जब है ना तू म्हारे में सब में बड्डा है, के क्या करता ना, रोटी सब्जी मैं बना लूंगा, झाड़ू पोछा ऋषि कर लेगा, अरे पवन भाई तू पानी पानी लिया कर। भाई, तू छोरी पे काम करवावे है। भाई तेरी बात जायज है, कही थी मन्ने, लेकिन गुण होने चाहिए इंसान में, ठीक है? या पाड़ के खा उसने। अच्छा। हाँ। भाभी आ गई तो उसके गुण खत्म हो गए। किच्चे बुड़के भर लिया उसका। क्या कर दिया भाई रांझा? मन्ने बेरा सै भाण, तू किस तरिया है ना उसका चोले मारा है। बेबे, मन्ने बेरा यो कड़े बोल रहा है। कोई बात कोनी भाई। कड़े बोल। भाभी आ गई ना, जा तो तू म्हारे ते हामी ने पागल समझे के? गुलाम देखे मेरे भाई, तेरा तो तला तला। सुन, बोल के करेगा, गाम में ढंढोरा पीट दे जा, मेरा भाई लुगाई का गुलाम सै। सै, कोई कसर सै के, सारा गाम का है, कहण की जरूरत कोनी। अपना तो बड्डा है, आप कुछ कोनी कहंदे भाई, हम ही कुछ कोनी कहंदे, तै है ना घणा ताता ना होए। इसने समझा ले, एक बात सोच ले। ना समझा ले थोड़ी सी मेरे भाई। एक बात सोच ले, इसकी शादी होने बाद है ना, आप ही तरसांगे इसने ल्याण ने, अगला के बेरा भेजे कि ना भेजे। के बेरा इसकी कदर है, कदर साल की सै, 2 साल की सै, थोड़ी हाथ पीले कर देंगे, फिर अपना सब किमे हो जाएगा। भाई। हम ही बाहर चले जावां भाई, तू अपना रह जाइए। मेरी बात सुन, दिमाग खराब करने की तो जरूरत कोनी। ये बात करके इमोशनल करेगा के मैं? इमोशनल कोनी हूँ मैं, खसी ए मांडा या, और मैं इतना टाइम कोनी थारे के लिए माथा मारूंगा। भाई रांझा, भला हो रांझा। हाँ, मैं जोड़ूं भाई तेरा हाथ। और मैं बदल गया भाई। भीतर का टक्कर मार। पहले रांझा मेरी लुगाई ने किम्मे नहीं कहोगे भाई, बता दी। अरे भाई, कोनी कहा। हाँ। और थारा थारा कर लिया करो, थारी नौकर कोनी। और सुन लियो रे, रोटी खानी तो मैं बना के दूंगी। थारी, तेरी लुगाई ने कह दी, बना के दे देवेगी, मेरे पे कोनी बने, समझ गया? रांझा भाई, पुराना रांझा बन जा। छोटी सै। ना घर पाड़े, लोग अपने तीनों का प्रेम देख के जले हैं, ये तीनों कद अलग पटे हैं। एक बात सुणे पवन, या गलती तम खुद कर रहे हो, बाहर के आदमियां ने भेद देण लाग रहे हो। भाई, क्या मन्ना है? भाई, आंख्यां पट्टी बंध रही है, खोल नहीं ना आंख्यां ने। भाई, मेरे तो इतना टाइम कोनी थारी बात सुणन का, ठीक है? समझा दिए थोड़ी भाभी ने, कोई आंक कोनी, अपना बस्या का बस्या रह जाएगा मेरे भाई। ठीक सै, काम कर लो थारा, अर घाट बोल्या कर उसने। बेबे, ना बोल्या करे। किते पकड़ देगी। अरे, सारा दिन काम करी जाऊं भाई, कुछ भी ना कहती मैं। बेबे, हम ही तेरी हेल्प, हम ही करवा देंगे, तू काम ना करया कर, हम ही करवा देंगे। कौन करे सारा झाड़ू पोछा तो? जा, मैं काढ दूंगा झाड़ू, जा। बेबे, ना लड़्या। आराम कर ले, जा। ना लड़्या कर। देख सुन रे। ऋषि, सुणा रे, बड़े दिन में दिख्या। भाई, के करां, दुखी हो रहा। के बात होगी, इसा मुंह क्यों कर रहा है? के करां, तन्ने तो बेरा है, एक भाण सै, तीन भाई सां हमी। अर वो रांझा के ब्याह होया है, वा बहू आई है ना, उस दिन तै छोरी ने सेधण लाग रही है। अरे बहू तो आजकल सब ने सेधे हैं यार, सबके घर ने जूत बाज जाए, के नई कहानी है यार। अरे इसी कोई बात कोनी मेरे भाई, देख हम भाण भाई सां, उन्ने वा सेधी जा है, के हत्या करावां, रोटी भी कोन देवे पूरे पूरे दिन। तो महाराज न्यारा कर दो उसने। न्यारे होवांगे कित, जगह तो कोनी, जमीन तो कोनी, बता कित जावांगे? अर मान ले कित्ते बड़ नहीं सकदे, ये जिब लग या छोरी नहीं ब्याही जा सै ना, इतना हम तो फंसे पड़े हैं मेरे भाई। तो छोरी का कर दियो ब्याह यार। कित्ते कर दियां यार, कोई मान ले नू हथेली पे के मान ले सिर समरी होया करे, कोई हो छोरा तो बता दे, मैं तो जिब भी तेरे धोरै आया हूँ। भाई छोरा तो मेरी निगाह में सै, 100 का 100 छोरा है, एक नंबर का छोरा है, और पेट्रोल पंप पर लाग रहा है तू शाम। भाई देख, सही होना चाहिए, दारू दप्पे का बैल नहीं हो, अपना कमा के खांदा हो बस। अरे कोई भी बैल कोनी, या मेरी गारंटी है। पेट्रोल पंप पर लाग रहा है, बढ़िया रुपये कमावे, मैनेजर सै उड़ै, और अच्छे कई साल हो गए उसने लाग गए ना। देख ले भाई, देख सुन, मैं तो तेरे पर भरोसा कर लूंगा। भरोसे की कोनी बात ऋषि, जमा छोरी इसी जगह चली जाई, नू ठाठ करेगी। चिंता ना करे, मैं सांझ ने बतला लूंगा और तेरे धोरै आ जाऊंगा, ठीक सै? सही सै ले भाई। हाँ, जा तू, कर ले तेरा काम। सारा दिन सोवे सै और बर्तन धो, तेरा नींद पूरी कोनी। हाँ भाई। पानी ले आओ, इस तरह कोठली में थोड़ा थोड़ा पानी आवे। अरे गां ने प्या रे, वा तिसाई सै, पानी आवे। प्या दिया, गां ने प्या दिया। के बात होई? आप ही कित गई? भाई, सुत्ती है, तू पैर दाबे उसके, दही में घाल दे। अरे तो ये सारा काम तम क्यों करो, आप कर लेगी। हाँ। आप कर लेगी। टाइम देख, 1 बज रहा है, रोटी कोनी मिली हमारे ती। तू आप कर लेगी, ना वो रांझा भाई समझता। भाई ने तो खा लिए। भाभी! के है, क्यां तै गला पाड़े है? शर्म कोनी आंदी तने? टूक कोन दिया तने इनते? क्यों, शर्म क्यां की शर्म आनी थी मन्ने? अब मेरी बात सुन, जब ये ढोबरे मंजेंगे ना, जिब रोटी मिलेगी, और तू गां तै पानी पियाया, नहीं तेरा टिकड़ा कोनी मिला तुमने। गधे की ढाल कमावा हो रहा है, शर्म कर ले थोड़ी मोटी। अच्छा, ये तू मेरे सिर पे चढ़ा है, तेरे शर्म ना आती? यो घर बचा रहेगा, जा तुम सीर में मिलकर काम करा। रांझा समझ ले ना, तो बात कोनी। वो काम कोन चाल है, काम तन्ने भी करना पड़ेगा बराबर का। अरे के बात होगी, थारा रोज का काम हो गया के? देख ले। मार दो एक दिन खा लो इसने। ऊपर सिर पे चढ़ा है मेरा ये। तन्ने तो कोन दिखदा भाई कि मैं दोनों एकले लाग रहे हैं काम का, नू कह रोटी जिब दूंगी जिब काम करके आओगे। अरे बावली बहू ठीक कह रहा, काम इनके टूट रहे हैं के? काम होड़ा कर्म है, करी जाओ ना बावली बहू। अरे पवन बाल्टी किस तरह तो या के खातर ले रखी थी, सिर पे बिठाने खातर ले रखी थी? क्या दस्त दस्त लाग गए कितरे? 24 घंटे इस बाल्टी ने ठाई हांडी जा है लैटरिन के सारे। भाई दस्त तो जब लागेंगे जब किमे खाण ने मिलेगा। 1:30 बज गया, रोटी नसीब कोनी हो रही। और जब देखा है दस्त लाग रहे, दस्त लाग रहे, काम करा। हाँ। अरे मेरा भाई, बिना खाई यो गुब्बारे की ढाल फूल गया लगदा तू, नुए हो गया। अरे सुन। शर्म तो कोनी आंदी होगी भाई, अगर मजाक कर दिया नी। अरे दोफारा में काम लाग रे, इस लुगाई के पाँव बोच ले, कदे घेटुआ बीच दे मार काने तै। बोच लूंगा। अरे सुने, इबे तो कुछ काम कोनी करया, जब काम करवाऊंगी ना, तो भाभी काम भी कोनी करया। भाभी, घणी ना बोल, घणी ना बोल। रो ना भाई। तू तो चुप रह, ठीक है। ठीक है। रसोई का भी ताला ला रखा है इसने। कर्म तो बहुत भुंडे भुंडे करा सब। अरे रो ना, रो ना, काम है वो कर्म है। अरे स्याणी क्यों माथा मारे है? तू रोण का ही काम है इनका तो। थारा बरगे भाई भाभी है ना जिसका, वो रोए सके सै। जड़ा भाई भाभी थारा बरगे हो जा, अरे मर जाओ, अच्छी हमने मार दियो। देख किसी बोले, तू मर जा ना, मारे ना की। छोरी ने कुछ नहीं कह देगी, पहले बताऊं। अरे ओए, चुपचाप खड़ा रह। लुगाई ने किमे नहीं कह देगा। सर पे बिठा रहे ना। छोरी किमे के? या किमे को लगदी तेरी? लागे मेरी बाण सै, लेकिन हिसाब तै रहो। यो थोड़ी है कि यार 24 घंटे खड़ा, तेरी को भी कहण लग गया यार मन्ने। किमे सांग है यार। अरे ओ भाई, मंडासा मर रहा है और तेरी बंदो ना सर पर बिठा ले। किमे म्हारे तै लिकड़ जागा, इतना ऊंचा ना बोल रहा है। कह तो इस घर में तम रहोगे, के हम रहांगे? एक काम कर, हम लिकड़ जावां, रह लो थाम, मैं तो भी रह के राजी कोनी। लिकड़ जावांगे, छोरी ने ब्याह द्यां, लिकड़ जावांगे। हम तीनों का फेस देखण ने तरसेगा, ठीक सै। तू छोरी ना और किते ले जाके ब्याह लियो ना, आड़े जरूरी ब्याहणी म्हारी छाती पे। क्यों? इसका हक है, इसका घर है। क्यां का हक? कौन सा हक? भाई समझा ले। भाई पवन, ये म्हारे तै बड्डा, समझा ले। अरे, वो नहीं मानना रे। ओ, तीसरा हक है, के लेगा? पीढ़े जितनी जगह होगी, इसा अपना बापू है ना, महल कोनी खड़ा करके गया यो, कहते बनता हो स्याणा। भाई। तो बूझ के देख, जो फुटपाथ पर है, हाँ। उससे तो कहीं अच्छा है यो। अच्छा, मैं तेरे ते बड़ा हूँ, छोटा हूँ, मन्ने शिक्षा देगा? मन्ने समाज का सारा बेरा है, कौन किसा। अरे समाज का बेरा हो तो शर्म है ना कर ले तू। ओ भाई। चाल भीतर, इनके गैल दिमाग ना मारे। काम करोगे, रोओगे, मेरे पे क्यों चिल्लाण लाग रहे? मेरे भाई, और हाँ। किते कमा के खा लेंगे, इसा खाणा है तो हम ही ना, ठीक सै? जा, खा लो, जा, जा, खा लो। जिसे थारे कर्म थे उसा काम हो रहा है। चल स्याणी। तू आ जा भीतर ने। चल तो लाले पेड़े ले आया हूँ, गोद में है। चल दे। कर लो, कर लो। मांज ले बर्तन। अरे तै के देखा है, कुटर, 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 मारूं किसके सिर में बाल्टी? अरे भाई, रहने दे। नाश हो जाएगा। मांज ले। बस इसे चीज का डर लगा, यो भाई तो क्या हो गया? भाई, यो भाई कोनी कसाई है, और इसका बाल्टी मार दूंगा ना, मरेगा आधा आदमी और सजा मेरी पूरे की हो जाएगी। ओ भाई, घणा खून खोलण की तो जरूरत कोन्या, बड़ा सा अपणा तै। और देख, सिर पै त्योहार आण लाग रहा है सुथरा रक्षाबंधन का, मैं ना चाहती घर में कोई अलबाद होवे। कलेश तो है ना, काला मुंह करया करे। देख्या पवन, बेबे स्याणी होगी है, और सही कहो है या बात, हैं? मानू। कोई ना भाई, घर का ही काम करना है, मैं कर लूंगी। कोई ना। ठीक है, चलो भीतर। ठीक सै ले, तू चली जा, हम कर लें काम तो, जा। ना रे, मैं धो दूंगी, थम चलो। ठीक सै। पवन, पूरा मैं एक बात बताना चाहूँ। हाँ, क्या कहता भाई? भाई, घणी टेंशन ना लियो है, अपना किमें हो गया ना, तो इस बहाने कौन ब्याह हो रहा है? मैं बात करके आ रहा हूँ एक छोरे तै, उन्होंने बोला भाई सही सै, और अपना बढ़िया कमाओ है छोरा, नौकरी लाग रहा है, अपने इसके पीले हाथ कर देंगे, टेंशन फ्री। अपना कौन के पाट लेगा? आप मरेगा साला, कमाओगा आप ही, क्या नहीं झाड़ू पोछे करांगे रे? ना, बाहर कराएं, दोनों पढ़े लिखे हैं, तो साला खेती बाड़ी करे है। वाह, तो इसका खर्चा है अपनी वजह से चल रहा है। अपनी वजह चल रहा है, के का है? एसी मेरे पीछे का। भाई, अपनी नौकरी आवे है। वाह, ठीक सै। अरे दिहाड़ी मजदूरी आप ही करां, रोटी आप ही पवां, जावांगे कित रे? भाई, तू एक काम करिए, उस भाई ने ना लेकर जाइए रिश्ता खातर, ना बढ़िया घर देख के छोरी का नाश करया होगा। सीधा है, उरा ही ले आऊंगा, मेरी बात हो रही है, अपना माला घलवा देंगे, ब्याह देंगे। ये तो इनका तो समझ में भी कोनी आओ, टुकर टुकर देखे जाए, के कर दिया, बाद में रोएंगे मेरे भाई। चल भाई, मन्ने तेरे पे विश्वास है मेरे भाई। ठीक सै, फिर आ जा। इब तेरी बारी है, कर, कर, मेरे घणे मारे, अच्छा, पीछे, पीछे ना कर। अरे बालक सो के तम खेलण लाग रे? भाई बैठे बोर होवा थे, सोचा बेबे गेल खेल ले। काम करके थक गई थी कती। ठीक सै। देख पसीने इतने आ रहे भाई। सही है, ले रोटी राटी तो मिल गई होंगी। आहो मिल गई यार, तू क्यां की माला खाई आंदा है? ये आज तेरी रांद काटांगे, मैं कहूँ कोन था तने? मेरी रांद काटेगा? हाँ। क्यां की? ये उरे दुखी होई रहेगी, सुथरा छोरा टोह दिया है तेरी खातर, जिक्र ना करे, अपना और रिएक्शन लेण लाग रहा है, और इब्बे हाथ पीले कर दे। पागल है तू। बेबे ठीक सै, इस नरक तै पैंडा छूट जाएगा बेबे। ये नौकरानी की ढाल लागी रहो है, शर्म करे। तो भाई यो के मतलब, छोरा आओगा, ब्याह कर दोगे, ले जाओगे? नू कितना ब्याह होना? नू बता बेबे। अपना हाथ का सा, टेंशन ना ले भाई। नू बता बेबे, हम भी आड़े तै लिकड़ जावांगे, दोनों बाहर नौकरी कर लेंगे। हम ही ना देख के खुश कोनी के तू? भाई खुश तो हूँ। फिर तू तो बोल रहा है ना। मैं रोऊं कोनी भाई, कदे आलू का रो, मैं रोऊंगा नहीं। ना, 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 ना। हाँ, मैं रोऊंगा नहीं, मैं तो हंसूंगा, पैंडा छुटेगा, डम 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 डम। चल। भाई ठीक है, तमने जो सोचा होगा, ठीक है सोचा होगा। ऋषि। ओ, ये आगे देख। हाँ भाई, देख सने। ठीक सो ना? हाँ, ठीक सै। यो है भाई छोरा ऋषि। सही है भाई, एक काम करे, ले माला घलवाए दे, देख सना, हम तो खुद दुखी हो रहे हैं। ले कविता बेबे, पहरा दे माला। रांझा ने बोल्या, रांझा। हाँ भाई। भाभी आ जाओ ना। भाभी आ जाओ ना। क्या हो गया? कविता खातर छोरा देख के आया था। कविता खातर छोरा देख के आया? अरे भाई, बताई न, कोई बात न, बूत न, एकदम थमने नू कहो छोरा देख के आया था, एक दूसरे का हाथ में। कोई ना मेरे भाई, नू बता, हम गलत फैसला लेवांगे। मन्ने देख राख्या, चिंता ना करे भाई। भाई मेरी बात सुन। भाई रांझा। गलत फैसला कोनी लेवां। यार मैं भी तो भाई हूँ बड्डा। जिब्बे तो बुलाया। अरे तो आपां गलत करां बाण खातर। करो। करो, करो। तैयारी। पहरा दे ले कविता। नू ना शर्मावे कोई ने। ठीक सै जी। सुथरी ढाल राखियो म्हारी छोरी नै। हम तो हाथ जोड़ के यो ही कहवां। देख सै नी, ठीक सै भाई, ले जाओ। चल, जा कविता। ठीक है भाई। ठीक सै, ना टेंशन। तू भी ठीक रहिए भाई, ठीक है? भाई भाभी का आशीर्वाद ले ले। बेबे, कोई बात नहीं। बस भाई। बेबे। ले ले, कोई ना। अपने बड़े। हट ले परे नै। कोई ना, जा। देख सै नी, ठीक सै। कोई ना, जाओ। चल भाई, तू, मैं आऊं। भाई बस। छोटी, बेबे। बस भाई, छोड़। छोटी, तेरे भाई कान देख एक बार। बेबे। देख सै नी, ठीक सै भाई, ठीक। ले जा। चलो भाई, चलो। सही काम हो गया ना? मर गया था मैं, सही काम हो गया ना? मेरे तै तो पूछ ले रे। कसर छोड़ राखी थी के? तन्नै भाई होण का फर्ज नहीं भाया? हैं? शादी तै पहले तू ठीक था, इब खुद अपनी आत्मा नै देख। रै इसकै कोनी समझ में आवै, ये तो इतनी जिद्दी करै है। अरे इसा के कर दिया मैं? नू तो बता दे। उस तै तो पूछ, भाभी तै के बोली? क्या डोकरा, अच्छी गई तो रांध के किसकी? डट जा एक मिनट भाई, भाभी, बीच में ना बोल। घर तोड़ दिया, घर तोड़ दिया, हम भी जावां हां। दोनों भाई हम देखण नै तरसोगे। भाई, मेरे कान देख। हम भी जावां हां। अरे मेरे हम ही घर छोड़ां भाई आज। क्यों छोड़ देगा? सुन मेरी बात। आज बोल रहा हो तू। अरे भाण भाइयां में इतना तो चाल्या करै भाई, बचपना आयो। अरे तेरे भी बचपना रह गया है? रोटी कोनी मिलेगी, 1-1 बजे लग काम करै जिब, हैं? भाई, वो तेरे भाई का प्यार था, लेकिन थामने समझा कोनी। यो प्यार था? हाँ। हम भी 2-2, 3-3 बजे दिन में भूखे रहवां, ना रात में रोटी मिले, ना दिन में रोटी मिले। तेरी भाभी तै पूछ के देख। भाई गुलाम था तो यो प्यार कोनी था। भाई, तेरा भाई गुलाम कोन था। रै तू रहण दे। तो वो छोरे की ब्याह री भाभी, वा कितनी प्यार तै राखै है। अरे क्या भाभी, हमनै कोन सी इसी भाभी। ये भाई रे, यो घर तेरा, हमनै तेरा नाम राख है भाई, हम तो अपणा आप कमा खावांगे, छोरी ब्याहनी थी, वा दी ब्याह। ठीक सै, गई, ठीक सै, अपणा आप भगवान टाइम पास करवा। भाई, वा बाहण थी अपणी छोटी, बेटी की ढाल पाली थी आपां नै। भाई, अरे कौन से फर्ज कर दिए तन्नै? आज थामने या बात कह के थारा भाई नीचे गेर दिया। पहला एक पड़्या है। भाई, शादी तै पहले भाई था, शादी के बाद भाई नहीं बण्या तू ना। ये सब तेरे कराए होड़े हैं। मेरे के कराए? लड़ो मरो म्हारी ओड़ तै, चल अपणा चलांगे आप। भाई, जावां। बात सुन भाई, भाई। बेबे छोड़ के चली गई, इस काबिल भी कोनी समझा था हमनै कि मेरे ती बेबे के बाद नू भी कौन बताई कि रिश्ता कर दिया उसका। लेकिन थम घर छोड़ के जाओगे ना, तो तेरा भाई के ऊपर को होके जाओगे, मर जाएगा। भाई, आप तै एक हाथ जोड़ के विनती है, मर के दुख ना दइए, जिंदा रहिए बस। या चाहो ना भाई, हम नू चाहवां, थम भी बसे रहो और हम भी किसे। एक बात बताऊं रांझा? हाँ भाई। अगर आज भी तेरे मुंह पर शर्म सै ना, तो नू ला ले, 5 दिन पाछै रक्षाबंधन है। बेबे के घर नै पुग जाइए, हम तो कुकरे पूछांगे, देखी जाएगी, लेकिन उड़ै पुग जाएगा ना, और इसकी नकेल घाल के पूछेगा, जिब उड़ै बात करेगा ना, तुम्हारा किम्मे कोन लागता। छोरी रोणी नहीं चाहिए रे उड़ै भाइयां खातर। ठीक सै। विदाई में भाभी के बोली, "चलदी बण।" ये बोलण के हैं? रिश्तेदार खड़्या था, वो दलबीर भाई खड़्या था अपणा। अरे उस दलबीर की तो पूरा गांव इज्जत करै रे। आज तन्नै उस आगे भी म्हारी इज्जत। बस भाई। इसका किम्मे समझ में कोनी, आप कर लेगा यो। ऋषि, मेरे भाई, मेरे गेली नू ना करो। पवन भाई, थमने मेरी आंख खोल दी। यो सारा कराया धरा है ना, घर आली का है। सालू, सालू! के है? अरे बेशरम, तन्नै मेरे हाथ तै है ना पाप करवा दिया, पाप। अरे वा छोटी भाण थी, हम इस काबिल भी कोन समझे भाइयां नै कि उसके सर पर हाथ टेक द्यां। के वैल्यू रही अपणी? तेरी वजह तै उसका ब्याह कर दिया, रिश्ता कर दिया, नहीं बताई मेरे ती। बड्डा भाई था मैं, सिर्फ तेरी वजह तै हो रहा यो काम। क्यों, मेरी वजह तै क्या हो गया ऐसा? गाड़ी काम की कह दी तो उसका हाड़ बांका हो गया, काम करती हाण। तै भड़का कर दी मन्नै, तै भड़का कर दी। तेरी बेबे नू कहा, मन्नै नू कहा, तेरी वजह तै हो रहा यो सारा काम। आज मेरे भाइयां की नजर में गिर गया मैं। तन्नै नहीं देखा लगा, तेरे आगे कुकर बोले थी अमर तै। अरे बाहण सै वा छोटी, बाहण की ढाल पाली थी हमने। अच्छा, वा तो तेरी बाहण होगी, मैं किसे की बेटी कोनी, मैं किसे की बाहण बेटी कोनी है। एक काम कर, चली जा मेरी आंख्यां के आगे, दो चार धर दूंगा और खामखा और गलत काम हो जाएगा मेरा हाथ तै। तन्नै है ना, तन्नै करवाया यो काम। के? तन्नै करवाया ना यो काम? हैं? मैंने बेशरम। छोड़। मेरे भाइयां की नजर में गिरवा दिया मैं, मेरे भाई छोड़ के चले गए मन्नै आज। हैं? तू इससे जोगा है, ठीक है? चली जा भीतर, चली जा, मार करूंगा तन्ने तो मैं बताऊंगा। रांझा तो घणा गिर गया तू भाई की नजर में भी, अर भाण की नजर में भी। मेरे कानी नजर उठा के भी कोन देखी मेरी बेबे ने। के कर रहा है? के करूं, बैठी हूँ। आज रक्षाबंधन है, चल। अरे, के करूं मैं? अरे करना के है, भाई का अर भाभी का फर्ज निभा के आवांगे। भाण बाट देखे है भाई के कलाई पर राखी बांधण खातर। मैं कोनी जाऊं, तन्ने जाणा तो चला जा, जा। मेरी बात सुन, तेरी वजह से मेरी भाण मन्ने छोड़ के चली गई और मेरे भाई छोड़ के चले गए। अगर तै नहीं चली ओड़ा मेरे गेली राखी बंधवाण छोरी कै, तो तेरी इस घर में कोई जगह कोनी। मेरा भाई ने ल्याऊंगा, दोनों भाइयां ने ल्याऊंगा, चाहे कित्ते भी हों, टोह के ल्याऊंगा उनकी खातर। फिर लिया उनने। ठीक है, मैं कोन जाऊं, तन्ने जाणा हो चला जा। तो फिर तेरी जगह कोनी इस घर में, जगह कोनी की देखे के है? खड़ी हो, चल। मेरी बात सुन, चालेगी ना? बता, चालेगी छोरी के? मेरा हाथ छोड़। मन्ने बता, छोरी के चालेगी कि नहीं? पहले बता ना, छोरी के चालेगी? मैं कोन जाऊं। कोन चाले तो फिर तेरी जगह कोन चाले। लिकड़ घर ते, तेरी इस घर में कोई जगह। मैं क्या कहूं, लिकड़। आ ना जाइए उरे। क्या हो गया जी? तेरी बेबे ते बूझ ले ना, क्या हो गया? क्या हो गया बेबे? सुन्नी क्यों खड़ी होगी? बता इब। बोले, के बात है? बोल इब, सुन्नी क्यों खड़ी होगी? मैं बताऊंगा रिश्तेदार, 12 महीना का त्योहार सै, सबकी भाण भाई की खातर बाट देखे है, रक्षाबंधन का दिन है। हाँ, मैं भी राखी बंधवाण आया था। अरे, म्हैस लेण आया था, मैं जा आऊं बेबे के। तै किस तरह बंधवा लेगा रिश्तेदार, और किस तरह बांध देगी तेरे भाई के? पहले छोरी के बंधवा के आवां राखी, म्हारी कलाई है ना सुन्नी पड़ी है, जब तेरे भाई के बंधेगी, ना तो तेरे भाई के भी नहीं बंधेगी, और ना फिर ले जा। अरे अंतरा भाई, ले जा रिश्तेदार। किसी बात करो तम, बात के सै, बात बताओ ना पूरी। वा तेरी बेबे बतावेगी या सुन्नी बन के खड़ी होगी, बता दे, मुंह में जबान कोनी, सारी बात बता इब। जब तू बताने लाग रहा तो बता दे। तेरे मुंह तो सुथरी लागेगी, तू बतावेगी, तेरा भाई आ रहा है ना, तेरा भाई नू सोचेगा एक की दो लगाओ रिश्तेदार। तू बता तेरे मुंह तै। सुन रिश्तेदार। ऋषि, मेरे भाई मेरे गेली नू ना करो। पवन भाई, थमने मेरी आंख खोल दी। यो सारा कराया धरा है ना, घर आली का है। सालू, सालू! के है? अरे बेशरम, तन्ने मेरे हाथ तै है ना पाप करवा दिया, पाप। अरे वा छोटी भाण थी, हम इस काबिल भी कोन समझे भाइयां ने कि उसका सर पर हाथ टेक द्यां। के वैल्यू रही अपनी? तेरी वजह तै उसका ब्याह कर दिया, रिश्ता कर दिया, नहीं बताई मेरे ती। बड्डा भाई था मैं, सिर्फ तेरी वजह तै हो रहा यो काम। या बात है, बोल इब मैं के करूं? बेबे, यो काम करके तन्ने भाई कहण का फर्ज खो दिया। जब तै मेरी भाण होगी ना, तो पहले तम ओड़े राखी बंधवा के आओ, मैं आड़े बैठा हूँ इतने। भाई, इसी बात ना करे तू। ना बंधवा के आओगी ना रिश्तेदार, आ रहा है, ले जा तेरी भाण ने, मन्ने जरूरत कोनी। मन्ने माफ कर दो जी, गलती हो गई, आगे तै ना करूंगी इसी। होगी ना गलती? माफ कर दो मन्ने। देख ले तो, या तेरा लागी ना, जब तन्ने इस गलती का एहसास होया, क्योंकि तेरा भाई आ रहा था। अरे वा भी तो मेरी भाण सै, वा भी तो 12 महीने का इंतजार कर रही है। उसके तीन तीन भाई हैं, दो बंधवाया हुआ, एक नहीं जावे, के बीते है रे भाण पे? सोचे इस बात ने। उसके तो तीन भाई सै, और जिन भाणा के भाई नहीं है ना, उन ते पूछ के देख, उनके दिल पे के बीते है। ठीक सै राणा, मैं हाथ जोड़ूं, मन्ने माफ कर दे, चल दोनों चलांगे आपां। आगी ना समझ में? हाँ, मेरा आगी समझ में। रिश्तेदार, तू बैठ, आवां हम। ठीक है, तम जाओ। ठीक है, सांझ ती आ लेंगे, तेरा जी करे वो बनाओ खा, ठीक है? मैं ही बनाऊं। आवां इतने, बना ले। ना भाई, बना धरा, खा लिए, ठीक है सर। भाई खातर तो बना धरया है। आ जाइए। मेरे तो गेट टीम गूठा देने में तैयार सै। दिया तो कोनी। भाई, रांझा कोनी आया? बेबे, कोई दिक्कत कोनी, हम आगे ना, के टेंशन सै तेरे? भाई, दो थोड़े ना है, तीन भाई है मेरे, और सारी भाण नू सोचे है कि मेरे भाई राखी सारयां के बंधवावे। अरे तो काम हो गया उसने किमे, ये यार इनको बांध दे। उसका मुंह पे शर्म कोनी, क्यों टेंशन ले रही है तू? बेबे, रांझा दिल का साफ है, पक्का होगा, मैं मानू हूँ। भाई, पक्का होगा। भाण ने सारे भाई बराबर होवे हैं, इसे थाम वो मन्ने, अर इसा ए वो है। वो ये बदल गया तो क्या हो गया? आ गया बेबे। आ गया देख। भाई। हाँ। कविता बेबे, ठीक सै? ए बावली, नू ना कर। ठीक सै? ना, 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 नू ना कर। रुआओगी के तेरे भाई ने भी? रो ना बेबे। ए पागल। ना, ना, ना लाडो। देख मेरे कान देख। ना, नू ना करे बेबे। यो आ गया बड्डा भाई। देख। इससे तो शुरुआत करे थी ना तू, बांध पोंच इन दोनों के। देख, तेरी भाभी भी आई है। माफ कर दे मन्ने। ना तो तू रो थी, भी आ गया, तू रो है। राम राम जी। मन्ने माफ कर दे। राम राम, और ठीक सो? ठीक है। भाभी, मैं तो थारे तै कोई शिकवा गिला है ही कोन्या। बैठ जा। बैठ जा। मन्ने पूछ के देखो, आज कितना सुख है मन्ने, मेरी आत्मा शांति है कि आज कोई ना, चुप हो जाए, ठीक है? हैं? लाडो, तू जिस दिन तै घर तै गई है ना, घर सुन्ना सुन्ना, खाण ना हो है भाण। वो दिन याद आओ हमें, लड़्या करदा तेरे गेली बावली। बैठ जा ऋषि। मन्ने के चाहिए था रे थारे तै? कुछ भी ना चाहिए था। एक प्यार की तो भूखी थी भाभी, काम की करया कोनी करती। कोई ना बेटी। बस इब चुप हो जा, उन बातां ने भूल जा, ठीक है? देख, चुप हो जा। अपना परिवार सारा एक हो गया। अरे भाई, छोटे भाई हो, भाई ना माफ कर दे। कोई दिक्कत कोनी भाई। पवन। सवेरे का भूल्योड़ा सांझ ने घर ना आ जाने, तो उन्हें भूल्योड़ा नहीं कहा करे। भाई, आज रक्षाबंधन है, तो हमने एक वादा अपनी भाण ते भी करना पड़ेगा। बोल बेबे, तू जान की कहेगी ना, जान भी दे देंगे तेरा भाई। भाई, बखत चाहे अच्छा हो चाहे माड़ा हो, सारे भाई मिलकर रहोगे, बस इसे में शांति है थारी भाण ने। अरे भाभी। तू सारे वादे आज करेगी के? साल में तो एक बार त्योहार आओ है, हम ही ठीक सारे एकले कोनी, इकट्ठे हाँ, हम ही, टेंशन ना लेवा। बावली, पहुंची बांध तावली। सारी बातां ने इग्नोर कर दे। पाणी फेर। आगे की सोच आपां ने करना के है, आंसू पूंछ और खुशी खुशी त्योहार मना। फिर आगे तो इकट्ठे रहा करेंगे, ठीक है? हाँ भाभी, बस और कुछ ना चाहिए। भोले हैं ये, थोड़ा गुस्सा कर ले हैं। कोई ना। बांध। भाई की कलाई बाट देखा है बेबे। राम राम दोस्तों, वीडियो अपने चैनल पर देख ली होगी भाई। आजकल नू ला लो हर घर में नू चल रहा है भैया। रक्षाबंधन पर बनाई है स्टोरी, देखो भाई, रोला ना करो, सब मिल के रहो। और साल भर में त्योहार आओ है, हम तो नू कहो हाँ भाई, इसे इसे त्योहार मनाओ घर में, जो कि एकता बनी रहे। बाकी तम इन स्टोरी में देख लिया। जय हरियाणा, जय हरियाणा।